शाशु घर ସେଠି ପହଞ୍ଚିଲେ ଆମକୁ ଫୋନ କରିବେଲା ହେଇ ଗଲି ବାପା ପର ଚାଲି ଯିବି ଶାଶୁ ଘର ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁରଙ୍କ କଥା ମାନି ତୁ ଚଳିବୁ ତାଙ୍କର କଥା ତୁ ଅମାନ୍ୟ ତୁ ନ କରିବୁ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁରଙ୍କ କଥା ମାନି ତୁ ଚଳିବୁ ତାଙ୍କର କଥା ତୁ ଅମାନ୍ୟ ତୁ ନ କରିବୁ କେତେ ସୁଖରେ ଥିଲି ତୁମ ପାଖର ତ ପାଏ ନାଲି ସିନ୍ଦୁର ଚାଲି ଯିବି ଶାଶୁ ଘର ଏବେ ଆମେ ରେଷ୍ଟ ନେବାକୁ ପଡିବ ଜମିଲାବୁ ନମସ୍କାର ଜମିଲାବୁ अरे किए ओ तो जमिलाबू जमिलाबू एने जमिलाबू एनियो आपना को कहितबा गतरे मु पूरा पूरी 5 लाख टका रोजगार कर ने आछि एने जमिलाबू एनियो एनियो अबे चक्र बाबा दल अबे चक्र बाबा दल तू कोन बाबूचो मु ए 5 लाख टका नहीं मो जगो तो सहित बाहागर करते बोली बाबू ना माने ना बे ना एई तो गोटे मोर प्लान तराबे प्लान अरे ने तू ए टंका नहीं तू चली जा टमाटो को अरे ने कहूची अरे ने हां अब गोटे কথা বলরা मो जोर बाहागर करी 2 घंटा आइ गलानी जमिलाबू तमे मित्र करता मत तारी आ कहार हे पारिबानी तमे मित्र बसा मत तारी तू कहार हे पारिबानी कौन कहला से आउ कहार हे गलानी बाहागर सारी 2 घंटा हे गलानी एई खने देखा जानी फंदा फड़ी के रही मालिक ने बसा बिना बंती बाबा पाई बहुत कष्ट वर्षा तोरी ठे देखा कर दिया तापर एटर को चाली जेबे अरे तोरे खने सुबेली अबे जागर बाबा ताको सासु बाबू चाली गलानी बोलो कहूची तू जते हिंग पारछु एई जगह तारी चाली जा कान होले मु तते धक्का मारी बाहर कर देबे वाह जमरे बाबा माने बाबू पड़िबो जमरे बाबू ओ माने बाबू पड़िबो आपण ग्रह मनीष पणिया को जमरे बाबू जीवा प्रभु तम गोटे कथा कहि जाउची हाँ जमराबू यही गरीब पिला को जमी घर देच ठीक से परी तमे दिने निश्चय कांदे हाँ निश्चय कांदे जमीराबू एटा हूँ गोटे हाँ जमीराबू एटा हूँ गोटे गरीब पिलार अभिशाप तू मत गोटे अभिशाप दौ अभिशाप मुझे चाहबी तोते मारू मारू जीवन मारदेवी राम दादा तू मत गोटे अभिशाप दौ ना वर्षा मत ताणे आउ कहार हे पारिबानी वर्षा मत ताणे आउ केबी आउरी कहार हे पारिबा वर्षा को नहीं मु केते स्वप्न देखिथिली शेषरे मु देखिथिबा स्वप्न आज सब चुरमार हे गला ना
ଏ ଟଙ୍କାରକୁ ବି କ'ଣ କରିବି? ଏଇ ଟଙ୍କା ତମର କିଛି କାମକୁ ଆସିଲାନି। ଏ ଟଙ୍କା ମୋତେ ଯିଏ ଦେଇଥିଲା ସେଇ ମଉସାକୁ ଫେରେଇ ଦେବି। ମୁଁ ତ ମୋ ପ୍ରେମକୁ ପାଇପାରିଲିନି ରେ। ଏଇ ଟଙ୍କାରକୁ ମୁଁ କ'ଣ କରିବି? ନା, ଏଇ ଟଙ୍କାକୁ ମୁଁ ଫେରେଇ ଦେବି। ହଁ, ମୁଁ ଫେରେଇ ଦେବି। ଏ ଟଙ୍କା ତମର କିଛି କାମକୁ ଆସିଲାନି। ମୁଁ ତ ମୋ ପ୍ରେମକୁ ପାଇପାରିଲିନି। ଏ ଟଙ୍କାରକୁ ମୁଁ କ'ଣ କରିବି? ସତରେ ବର୍ଷା, ଏଇ ଜନ୍ମରେ ମୁଁ ତମକୁ ନିଜର କରିପାରିଲିନି ବର୍ଷା। ହେଲେ ବର୍ଷା, ତମ ପାଇଁ ମୁଁ 100 ଜନ୍ମ ନେବି। ହଁ ବର୍ଷା, 100 ଜନ୍ମ। ଆରେ ନା, ଏଇ ଟଙ୍କାକୁ ସେ ମଉସାକୁ ଫେରେଇ ଦେବି। ହଁ, ଫେରେଇ ଦେବି।